या मुंहिंजी कुंवार जंहिंजी कराईंदसि अॼु शादी करे ही पंहिंजे घर हली वेंदी। पोइ वरी हुनजा ॿार बच्चा थींदा, वरी उन्हनि जी छठी बि कराईंदमि। हा जल्दी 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 तैयार थी वञे। क्षमा थी अॼु वरी भेण जी यादि आई अथई छा? बाबा अदीअ खे वठी अच न। बाबा तोखे ख़बर आ अॼु न मुंहिंजी गुडी ऐं अदी सदोरीअ जे गुडे जी शादी आ। क्षमा थी थोड़ो तरस बाबा, सदोरी ईंदी आखिर केस ताईं धारनि में रहंदी। पर अदी अचे छो नथी बाबा? क्षमा थी वो सिंधीअ में चवंदा न त तिर जी गुथी 100 चोटियूं खाए। सदोरी जूं अञा 100 चोटियूं पूरी कोन थियूं। जॾहिं न हुन जूं 100 चोटियूं पूरी थी वेंदियूं तॾहिं हू पाण ई वापसि अची वेंदी। बाबा मूंखे न अदी सदोरीअ ॾे वठी हल। मूंखे न अदी सदोरीअ जी ॾाढी सिक लॻी आ। सिक सीने में सांडे रख। क्षमा थी सदोरी ईंदी, ज़रूर ईंदी थी। हाणे वो असां खां घणो वक्त परे कोन रही सघंदी। बाबा बाबा ख़बर अथई मां न राति हिकु ख्वाब ॾिठो आ ऐं उन जे करे न अदी सदोरीअ जी सिक मूंखे सुम्हण ई नथी ॾे। मूंखे वठी हल न अदी सदोरीअ ॾे। ख्वाब ॾिठो थी? कहिड़ो ख्वाब ॾिठो थी दिए? बाबा मां न ॾिसां थी हिकु तमाम वॾो पखी आहे। सुहिणा सुहिणा रंग बरंगी उनजा पर अथसि। तमाम घणो सुहिणो पखी आहे ऐं वो असांजे अंगण ते अची लथो आहे ऐं अदी सदोरी न उन पखीअ ते चढ़े थी ऐं वो पखी उॾामी तो वञे। पर ज़मीन ते न हिकु शिकारी बीठो आहे बाबा ऐं वो शिकारी उन पखीअ खे बंदूक तो आणे ऐं पखी ज़ख्मी थी ज़मीन ते किरी तो पवे ऐं अदी सदोरी भी न उन सां गॾु ज़मीन ते किरी थी पवे ऐं अदी सदोरी दाऊं थी करे पर उन जी दाऊं ॿुधण लाइ उते केर बि न आहे बाबा। ऐं ज़मीन में न हिकु वॾो बाहि जो आड़ा थो ॿरे ऐं अदी सदोरी उन में किरी थी पवे। धीअ इहो पखी प्यार जो पखी हो। हेठि बीठल शिकारी असांजो समाज हो। हाय हाय ज़मीन ते ॿरंदड़ आड़ा उहे दर्द ऐं सूर हुआ जेके उन प्यार करण वारनि जे नसीब में लिखिजी वेंदा आहिनि। बाबा छा अदी सदोरी एॾा सूर सठा आहिनि? धीअ जेके सिंधी समाज जूं छोकिरियूं पंहिंजे वालिदेन जे फैसलनि खे ठुकराए पंहिंजा फैसला कंदियूं आहिनि न उहे वक्त जी आड़ा में ज़रूर सड़ंदियूं आहिनि। बाबा त वॾड़नि खे बि थोरो ख्याल करणु खपे न। जहिड़े चरनि सां परणाईंदा त न्याणियूं आखिर छा कंदियूं? हा धीअ असांजा ग़लति फैसला बि सिंध जाइनि जी ज़िंदगी बर्बाद करे छॾींदा आहिनि। अल्लाह साईं अदी सदोरीअ ॾे ख़ैर कजाए। बाबा बाबा अच न गुडे गुडीअ जी शादी करायूं। हे गुडो न तुंहिंजो ऐं ये गुडी मुंहिंजी। अच बाबा। सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।